अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं पॉलिटिकल सिस्टम ऑफ पाकिस्तान इंफॉर्मेशन विद नवीद के ऊपर। और आज हम बात करेंगे सदर वज़ीर आज़म के बारे में कि ये इलेक्ट कैसे होते हैं, इनका क्राइटेरिया क्या है अहलियत का, और इनको हटाया कैसे जा सकता है, इनके इख्तियारात क्या क्या होते हैं, कितने होते हैं, इनमें क्या फ़र्क होता है। तो सबसे पहले नाज़रीन कराम हम चलते हैं सदर की तरफ। सदर नाज़रीन कराम पाकिस्तान के अंदर एक डमी सा होता है, सेरेमोनियल होता है, उसका कुछ ख़ास इख्तियारात नहीं होते। सदर हेड ऑफ़ द स्टेट यानी कि रियासत का सरबराह होता है पाकिस्तान के अंदर और पार्लियामेंट्री सिस्टम के अंदर। पर यहाँ सदर की बात की जाए तो सदर को मुंतखब करने के लिए, होने के लिए कम अज़ कम जो उम्र है 45 साल है। आर्टिकल 62-63 के ऊपर वो पूरा उतरना चाहिए। मुसलमान होना लाजमी है, पाकिस्तान का शहरी होना चाहिए। तो इसके साथ साथ वो अहलियत रखता हो कि मेंबर ऑफ़ नेशनल असम्बली इलेक्ट हो सके। और इसके साथ साथ जो सदर का इंतखाब होता है वो इनडायरेक्ट होता है। इसका जो चुनाव है वो इलेक्टोरल कॉलेज करता है। यानी कि इलेक्टोरल कॉलेज क्या है वो आप इस सीरीज़ के दूसरे एपिसोड के अंदर देख सकते हैं। इलेक्टोरल कॉलेज के वोट, कुल वोट में से 51% यानी कि अक्सरियत, सिंपल मेजॉरिटी वोट लेना लाजमी है किसी भी सदर बनने के लिए। फॉर एग्जांपल इन द केस अगर किसी मौके के ऊपर कोई भी उम्मीदवार ए, बी और सी होते हैं, तो कोई भी 51% की जो फिगर है उसको क्रॉस नहीं कर पाता, अक्सरियत नहीं ले पाता, तो इस केस में फिर दोबारा से इलेक्शन होगा, दोबारा से वोट पोलिंग होगी, और जो उम्मीदवार ए, बी या सी जो भी होगा वो ज़्यादा वोट ले लेगा बाकियों से, वो सदर मुंतखब हो जाएगा। और इसके इख्तियारात के हवाले से अगर हम बात करें तो ये एक डमीस होता है, सेरेमोनियल होता है, कोई ख़ास सदर पाबंद होता है वज़ीर आज़म की हिदायत का, वज़ीर आज़म की सिफारिश का, उससे बाहर निकल के वो कुछ नहीं कर सकता। सदर के पास सज़ा मुआफ़ी यानी कि जो भी मुल्ज़मान होते हैं वो अपील कर सकते हैं, उसकी सज़ा को मुआफ़ कर सकता है। आइन के जो यानी कि बिल्स होते हैं, कानून होते हैं, एक्ट्स बनते हैं, उनकी लेजिस्लेशन को पास अप्रूव करता है। और बस ये कुछ इख्तियारात होते हैं पाकिस्तान के अंदर, सेरेमोनियल्स होता है। दूसरी चीज़ ये है कि जो सदर को हटाया कैसे जा सकता है। सदर को हटाने का नाज़रीन कराम बहुत ही डिफ़िकल्ट प्रोसीजर है, और इसको सदर को हटाने के जो प्रोसेस है उसको मुआख़ज़ा कहते हैं, यानी कि इम्पीचमेंट कहते हैं। और इसके लिए आपको दोनों ऐवानों यानी कि नेशनल असम्बली और सेनेट के अंदर 2/3 मेजॉरिटी चाहिए होती है, तभी आप किसी सदर को हटा सकते हैं। और क्या आप जानते हैं कि पाकिस्तान के पहले सदर जनरल सिकंदर मिर्ज़ा थे, जो कि 1996 के अंदर पाकिस्तान का जो पहला आइन बना तो उसमें बने, और उससे पहले वो गवर्नर जनरल थे। गवर्नर जनरल और प्रेसिडेंट यानी कि सदर में क्या फ़र्क है, उसकी वीडियो का जो लिंक है वो डिस्क्रिप्शन में दे दिया जाएगा। और अब हम चलते हैं जी वज़ीर आज़म की तरफ। मैंने कहा वज़ीर आज़म पाकिस्तान के अंदर, पाकिस्तान के आइन के मुताबिक मोस्ट पावरफुल हस्ती है, और इसके मुंतखब होने के लिए कम अज़ कम जो उम्र है वो 25 साल होनी चाहिए वज़ीर आज़म बनने के लिए। और आप आर्टिकल 62-63 के ऊपर पूरा होना चाहिए, पाकिस्तान के शहरी होना लाजमी है। और इसके साथ जो सदर को मुंतखब किया जाता है नाज़रीन कराम, वो नेशनल असम्बली करती है। आपकी जो कौमी असम्बली है वो सदर को प्राइम मिनिस्टर को मुंतखब करती है। और पाकिस्तान की जो हाली असम्बली है उसके अंदर 336 पार्लियामेंट, आप पिछली वीडियो में आप जाकर देख सकते हैं पूरी तफसीलात। 336 में से 169 वोट्स यानी कि 169 वोट लेकर कोई भी शख्स प्राइम मिनिस्टर बन सकता है। वज़ीर आज़म के जो इख्तियारात हैं वो काफ़ी वसी हैं, क्योंकि जो वज़ीर आज़म है वो आपकी कैबिनेट को भी चेयर कर रहा होता है, चीफ एग्जीक्यूटिव होता है, लीडर ऑफ द हाउस होता है नेशनल असम्बली का। तो हर इंतज़ामी, तो पूरी की पूरी इंतज़ामी जो कि ऑर्डर होते हैं वो वज़ीर आज़म और उसकी काबीना चला रहे होते हैं। और अगर आप बात करते हैं जी कि पाकिस्तान के अंदर वज़ीर आज़म को हटाने का किसको कैसे किया जा सकता है, तो वज़ीर आज़म को हटाया जा सकता है, वो इस तरह से हटाया जा सकता है कि तहरीक अदम एतमाद के थ्रू, नो कॉन्फिडेंस मोशन के थ्रू। और इसके लिए किसी भी पार्टी को जो भी वो नो कॉन्फिडेंस मोशन लाते हैं उनको सेम अक्सरियत चाहिए होती है, 169 वोट। उसके बाद जो कि है वो सदर घर चला जाता है। पाकिस्तान की जो तारीख़ है उसके अंदर वाहिद वज़ीर आज़म इमरान खान साहब हैं, जिनको 2022 के अंदर तहरीक अदम एतमाद के साथ हटाया गया, जो कि कंट्रोवर्शियल है।
اور اس کے ساتھ کنٹروورشل تھی، اس کے اوپر ہم کسی کو ویڈیو کے اندر بات کریں گے، لیکن پہلے وزیر اعظم پاکستان کے سابق وزیر اعظم عمران خان، جن کو ہٹایا گیا تحریک عدم اعتماد کے ذریعے سے۔ اور اگر ہم اس کی ہسٹری کی طرف جاتے ہیں ناظرین کرام، تو کیا جب پاکستان کے جو افسوس کی بات یہ ہے کہ پاکستان کا جو آئین ہے اس کے مطابق وزیر اعظم کی جو ٹرم ہے، مدت ہے، وہ 5 سال ہوتی ہے، لیکن افسوس کی بات یہ ہے کہ پاکستان کے اندر کوئی بھی وزیر اعظم آج تک 5 سال کی جو اپنی ٹرم ہے وہ مکمل نہیں کر پایا۔ سب سے زیادہ اپنی ایک ٹرم کا جو ہے وہ پاکستان کے پہلے وزیر اعظم جناب لیاقت علی خان صاحب، انہوں نے 4 سال 2 ماہ زیادہ عرصہ تک وہ اپنی ایک یعنی کہ ٹرم کے اندر زیادہ سے زیادہ وہ رہے ہیں، وزیر اعظم رہے ہیں۔ اور اس کے بعد جو کہ ہے وہ کیا آپ جانتے ہیں کہ سب سے کم مدت کے لیے وزیر اعظم جو بنے تھے وہ الیکٹڈ تو نہیں تھے خیر، لیکن جو نور الامین صاحب 1971 7 دسمبر 1971 سے لے کے 20 دسمبر 1971 تک وہ وزیر اعظم رہے، جو کہ ایک سلیکٹو تھے، الیکٹڈ نہیں تھے، اور انہیں جنرل ضیاء نے نومینیٹ کیا تھا، اور وہ واحد وزیر اعظم ہے پاکستانی تاریخ کے اندر جو کہ بیک وقت نائب صدر بھی رہے، اور ان کا جو دور ہے وہ 13 دن تک محدود ہے۔ اور اس کے اگر ہم آگے چل کے بات کرتے ہیں تو پاکستان جو حالیہ پریزیڈنٹ ہیں پرائم منسٹر ہیں، وزیر اعظم ہیں، وہ شہباز شریف صاحب ہیں، اور ان کا جو نمبر ہے وہ 24ویں وزیر اعظم ہے پاکستان کے الیکٹڈ۔ اس سے پہلے وہ 23ویں بار بھی منتخب ہوئے تھے، عمران خان 22ویں وزیر اعظم تھے، اور اس کے بعد وہ 23ویں وزیر اعظم منتخب ہوئے، اور اس کے بعد سے الیکشن ہوئے، اور وہ 24ویں بار وزیر اعظم منتخب ہو کے اپنی جو سروس ہے وہ دے رہے ہیں۔ اور اس کے اندر اگر ہم ملا دیتے ہیں جو کہ نگران وزیر اعظم ہوتے ہیں، اموری وزیر اعظم، تو ان کو ملا کے اگر ہم دیکھتے ہیں تو پھر وزیر اعظم شہباز شریف پاکستان کے 33ویں نمبر پہ آتے ہیں وزیر اعظم جو کہ ہم وہ اس وقت موجود ہیں۔ تو یہ ناظرین کرام کچھ اختیارات تھے، ان کو حل یعنی کہ اختیارات جو سب سے زیادہ ہوتے ہیں وہ وزیر اعظم کے پاس ہوتے ہیں، جو آپ کا صدر ہوتا ہے وہ ہیڈ آف اسٹیٹ ہوتا ہے، لیکن وہ وزیر اعظم کی جو ہر کام ایک پیمانے کے اندر، ایک حدود کے تحت، جب تک وزیر اعظم کوئی سمری نہیں بھیجتا صدر اپنا کچھ نہیں کر سکتا، اور صدر جو کہ ہے وہ وزیر اعظم کی جو سمری ہے اسے انحراف ہی نہیں کر سکتا۔ فرض کر لیں کہ اگر وزیر اعظم سمری بھیج دیتا ہے کہ اسمبلی کو ڈیزالو کر دیا جائے، اور یہ اسمبلی ڈیزالو ہو جاتی ہیں ودن 48 آورس، 48 گھنٹے بعد اگر صدر دستخط کر دیتا ہے اسمبلی کے اوپر تو وہ تو ہو جاتی ہیں اس سے پہلے، لیکن اگر صدر نہیں کرتا، اس سے راضی نہیں ہے یا اسمبلی ڈیزالو نہیں کرنا چاہتا، تو وہ آٹومیٹکلی اسمبلی 48 گھنٹے کے بعد ڈیزالو ہو جائے گی، کیبنٹ وغیرہ ختم ہو جائے گی۔ اس سے آپ اس کا اندازہ لگا سکتے ہیں کہ صدر کے پاس کتنی پاور ہے۔ صرف اور صرف نمائشی طور پہ صدر موجود ہوتا ہے، اور اس کے پاس کوئی خاص اختیارات نہیں ہوتے، تمام تر اختیارات جو کہ وزیر اعظم کے پاس ہوتے ہیں، اور چیف ایگزیکٹو بھی ہوتا ہے۔ تو یہ صدر اور وزیر اعظم کے اختیارات، ان کو منتخب اور ہٹانے کا کیا پروسیجر ہے، وہ سارے کے سارے ہم نے آپ کو اس ویڈیو کے اندر بتا دیا، اور نیکسٹ ویڈیو کے اندر ناظرین ہم آپ کو بتائیں گے پاکستان کا ایڈمنسٹریٹو سٹرکچر کیا ہے، اور انشاءاللہ عزیز ہمارے ساتھ رہیے گا۔ ہماری پچھلی ویڈیوز بھی آپ دیکھ سکتے ہیں۔ انشاءاللہ عزیز اگلی ویڈیو میں ملتے ہیں، تب تک کے لیے خدا حافظ۔